प्रयाग क्वीन। राम राम, जोहार संगवारी। संगवारी हो, सबले पहली तो बतावा कैसे हो आप मन। मैं आशा करत हूँ आप सब बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी मस्त हूँ संगवारी हो। अउ आज है करवा चौथ वाला दिन, त मैं आए हूँ रिंकी दीदी घर। अब आप मन कहू संगवारी हो कि करवा चौथ में दीदी 3 दिन नहा के ते अभी वीडियो डालत ह, त का करूँ संगवारी हो, माफ़ी मांगत हूँ, वीडियो डाले में लेट हो गए। त एकर मैं रिंकी दीदी ला तैयार करत हूँ। तो संगवारी हो, आज रिंकी दीदी घर करवा चौथ कैसे मनान तेला दिखाऊँ, लेकिन सबले पहले देखो एकर रिंकी दीदी तो तैयार हो गए, लेकिन जीजू कैसे टकलू बैठे। अउ ये हरे दीदी अउ जीजू के प्रोडक्ट, सेम जीजू के टू कॉपी ये ह। संगवारी हो, चलो अभी बेरा हो गए पूजा करे के। तो अभी दीदी नीचे में पूजा करे के भगवान जगह, ओकर बाद ऊपर में जाके चांद के पूजा करी। अउ आज तो दीदी ठन चांद के पूजा होही, कैसे तेला बतात हूँ, रुको। चलो प्राची भी आथे भी। ये शर्मिली टैगोर। त ये हरे मोर दीदी अउ ओकर संग म हे मोर दीदी के देवरानी। तो संगवारी दुनों को जुल मिल सुमर के पूजा करत हे। एकरा करवा माता के नीचे म पूजा करी, ओकर बाद ऊपर म चांद के पूजा करी छत म जाके, अउ जीजू के घलो करी। तो एकरा ओमन ह अभी बोली, तुम्हारा चांद उगा होगा, हमारा चांद तो रात को उगेगा। बहन ने जब अकेले चांद एकर बैठे संगवारी, चड्डा पहन के चांद हा। अउ के बजे आई जीजू चांद हा? देखो एकर चांद तैयार हो गए हे, कैसे दिखत हे कमेंट करके बताहा, ठीक है। वो भूख लागत हे। प्यास लग रहा है। और देखो, ये देखो, पूजा के थाली तैयार है, रसमलाई। इस साल के करवा चौथ चांद सूर्य देख के। सुन, ये। वाह। मोबाइल में कहाँ चांद दिखे? गूगल ला सर्च करना। रावत के पूछे लगी ना। पहली बार इसने मुझे जल्दी। ये ददा अलकरहा बाजथे। जूम करना रे। हैं? स्थायी करना तबे करे तो उसने कैमरा है। त कैमरा ए का कथे, झूला हा तो दे न, एक ठन मैं करहूँ। धरे ला। कतिल करना है? ओला ओकर अंदर डालना है। नहीं, ए साइड ला कि ए साइड ला? एती खोखा है। खाली ए साइड ला। ओ, मोला दिखान था। ऊपर ले जाओ। चालू है ना? हाँ। मोला डर लागत है संगवारी। छोड़ दे। बुझ गया। मोर तरी बुझा गया। देखा? एकर तरी जलन के मोर तरी बुझा गया। घुसाना है कि? घुसाना है। माचिस में जलाए पड़ी। जला। मोर दरी बुताइस के भगवान रे। मैं जानत रहे कुछ गड़बड़ होई। चले पराब, चले पराब। चलो। ओकर अंदर घुसारना है। हाँ। हाथ ला, हाथ ला हटा दे। हट। खतरा होइस ना? दिखा ना एक ठो, एक ठो। हाँ। चल कर। संगवारी हो, चांद नहीं निकले त हमन नकली चांद बना के वीडियो लेथन पहली तो। देखो, एकर पूजा के थाली भी तैयार है, चांद भी निकल गए, वो मोर दीदी दुल्हन भी तैयार है। लेकिन एकर दूल्हा का करत देखो, अभी भी लइका बन के बंदूक में खेलत हवे। अब मैं एला कैसे बताऊं मोर भाटो ला कि ते जीजू ते यंग दिखथस, लेकिन लइका तो नो हरस। अउ एकर ले भी खतरनाक एकर लइका संगवारी हो, देखो कैसे करत तेला। एक ठो चांद ही। एक चांद, दूसरा चांद, तीसरा चांद। ये देख ला, रात के बज गए हे जीजू। हर साल इसने बजथे 11-12। आई, ओ दरी जल्दी निकल गे रिहिस, 8:30 बजे। अभी 10:30 हो चुके संगवारी, चांद नी निकले हेबे। अउ जीजू के हालत खराब हे, मोर जीजू ये जल गे रे। नहीं जले ना। बेचारा। दीदी हट जा। ये लाइट ला एती ला ना ओला। चांद, चांद चमकत हे, चांद। सी। यहीं से, ये दे, ऐसे, लाइट फोकस। ओमे तो फोकस ही नहीं है, पूरा मर गे बेचारा। मर गे बेचारा हा। ये का नाम की लाइट ला? तहन फाइनली चांद अब्बड़ अगोरा करवइस ए साल, अउ दीदी ह अर्घ दिस हेबे चंदा मामा ला, अउ एकरा चौक पुरिस हे। तहन दीदी ह जीजू के पूजा करिस हे संगवारी हो। देखो कइसे पूजा करथे आज के दिन पति मन के, एकदम सेवा सत्कार के साथ पाँव वाँव पैर छू के। तो संगवारी, फाइनली करवा चौथ मना गे। दीदी ह जीजू मन ल पूजा कर डरिस हेबे। तो 1 घंटा के मेकअप, आधा घंटा के पूजा पाठ अउ 2 घंटा के फोटोशूट के बाद फाइनली करवा चौथ सिरा गे। अउ दीदी मन अपन व्रत तोड़िस। अउ आज बताओ संगवारी हो, 1 बज गे रिहिस रात के, 1 से 1:30 बज गे रिहिस हेबे पूजा पाठ करत ले, खाना वाना खात ले। तो आखिरी में हमन खाए हन रात के 2 बजे खाना। तो संगवारी, अभी हमन खाना खाथन, आप मन ला मिलथन नया वीडियो में। तब तक के लिए मया दुलार बनाए रखू, मिलथन नया वीडियो में। तब तक के लिए टाटा संगवारी हो।